बिरगांव के कार्यक्रम म शामिल होए बर पहुंचे सीएम भूपेश बघेल जीपी सिंह के गिरफ्तारी ल लेके दिस बयान। कहिस, कोनो कतको भी बड़का अधिकारी रहय, कानून ले नइ हो सकय बड़े। आर्थिक अनियमितता अउ देशद्रोह जइसे कई मामला म दोषी जीपी सिंह ल कोर्ट ले भेजे गइस 2 दिन बर जेल। पुलिस द्वारा मांगे गए रहिस 7 दिन के रिमांड। मामला ल फेब्रिकेटेड बतात हुए जीपी सिंह कोर्ट ले मांगिस जमानत। प्रदेश म कोरोना के संक्रमण बाढ़े ले संक्रमित मन के आंकड़ा लगातार होवत जात हे विकराल। बुधवार के दिन कोरोना संक्रमण के मिलिस 5400 ले ज्यादा नवा मामला। सिर्फ रायपुर के आइस 1700 नवा संक्रमित के आंकड़ा। बलरामपुर के रामपुर म एक भाजपा नेता के घर ल नकाबपोश मन बनाइन निशाना। परिवार ल बंधक बना के डकैती अउ लूटपाट के वारदात ल दिहिन अंजाम। कोरोना संक्रमण के चलत लगे लॉकडाउन अउ स्कूल मन के बंदी म नक्सली मन के हवय लइका मन ऊपर नजर। आश्रम अउ पोटाकेबिन बंद होए ले लइका मन के नक्सली संगठन म करे जावत हे भर्ती। बस्तर आईजी जताइस चिंता। दुर्ग म कोरोना मचावत हे कोहराम। साइंस कॉलेज म 14 प्रोफेसर समेत 20 लोगन मिलिस कोरोना संक्रमित। जिला म 21 प्रतिशत बाढ़िस संक्रमण के दर। न्यायधानी बिलासपुर म 3 करोड़ के लागत से बनाए जाही भीमराव अंबेडकर सर्व समाज मांगलिक भवन। नगर विधायक के मांग म नगरीय प्रशासन विभाग ले मिलिस सहमति। जशपुर म नाबालिग के धर्म परिवर्तन करे जाए के मामला के केंद्रीय स्तर म उठिस गूंज। राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग के अध्यक्ष प्रियंक कानूनगो सन्ना म होए के मामला के लिहिस संज्ञान। अउ अवइया 24 घंटा म बरसा होए के मौसम विभाग द्वारा जताए गए हे आशंका। बरसा के कारण तापमान म गिरावट के संग जाड़ बाढ़े के विभाग दिए हे चेतावनी। बलौदाबाजार जिला म कोरोना के बाढ़त मामला ल देख सरकारी अउ निजी क्षेत्र के प्राइमरी, मिडिल स्कूल मन रही बंद। पढ़इया लइका मन ल संक्रमण से बचाए बर स्कूल मन ल बंद रखे के बलौदाबाजार कलेक्टर ह जारी करे हे आदेश। 13 जनवरी ले 19 जनवरी तक एक हफ्ता तक जिला भर के स्कूल मन रही बंद। बलौदाबाजार सिमगा के ग्राम पंचायत किरवई म रविवार के साप्ताहिक बाजार भराथे, जेमा ग्राम पंचायत सरपंच ह मवेशी वाले मन जगह ले ज्यादा राशि वसूली करथे, जेकर बर सिमगा एसडीएम ले ग्रामीण मन शिकायत करिन। शिकायतकर्ता ह बताइस के बछड़ा के 30 रुपया लेना रहिथे अउ भैंस के 50 रुपया, लेकिन इहां 60 रुपया, 80 रुपया अउ 200 रुपया तक के वसूली करे जाथे, जेकर तत्काल जांच कर कार्रवाई के मांग करिन। रेलवे के तीसरा लाइन विस्तार के काम बर छड़ भरा के राजनांदगांव ले जावत ट्रेलर म होइस हादसा। ड्राइवर के लापरवाही ले खेत म गिरिस पाछू हिस्सा। हालांकि ये घटना म कोनो ल नइ आहे कोनो प्रकार के शारीरिक चोट। ग्रामीण मन बताइन के ड्राइवर के लापरवाही ले होइस हादसा। लोरमी जनपद पंचायत क्षेत्र क्रमांक 18 बरमपुर के जनपद रानी भास्कर के निर्वाचन ल कलेक्टर करिस शून्य। फर्जी जाति प्रमाण पत्र मामला म कलेक्टर करिस जनपद रानी भास्कर के निर्वाचन ल रद्द। अनुसूचित जाति महिला वर्ग बर आरक्षित सीट म फर्जी जाति प्रमाण पत्र के जरिए चुनाव लड़ के करे रहिस जीत दर्ज। सक्ती राजघराना म राजा के दत्तक पुत्र ऊपर महिला द्वारा लगाए गइस संगीन आरोप। महिला द्वारा धर्मेंद्र सिंह सिदार ऊपर जबरन घर म घुसर के अप्राकृतिक कृत्य जइसे घिनौना वारदात ल अंजाम देहे जाए के शिकायत कराए गए हे दर्ज। कोरोना के बाढ़त मामला ल लेके विपक्ष के नेता धरमलाल कौशिक राज्य सरकार के गंभीरता म उठाए हे सवाल। धरमलाल के अनुसार सरकार द्वारा कराए गए कोरोना जांच के रिपोर्ट म आए म देरी ही बतावत हे कोरोना के प्रति सरकार कतका हे गंभीर। बिन मौसम बरसा ले होए किसान मन के फसल नुकसान म सरकार दिही मुआवजा। जम्मो कलेक्टर मन ल सर्वे बर आदेश करे गइस जारी। बिलासपुर के लिमतरा म कांग्रेसी नेता के घर डकैती के वारदात ल दिए गए हे अंजाम। नकाब लगा के पहुंचे आरोपी मन बंधक बना के 2.5 लाख के नकदी समेत लाखों के गहना के करिन लूट। पाछू 5 दिन ले लगातार होवत बरसा ले धान खरीदी घलो होए हे प्रभावित। होवत बरसा के कारण धान खरीदी बंद होए ले कई हजार क्विंटल धान के नइ हो पाए हे खरीदी। धान के बिक्री नइ होए ले किसान मन के बाढ़त दिखत हे चिंता। बालोद के डौंडी क्षेत्र म रहइया दू नोनी मन अंतर्राष्ट्रीय कराटे प्रतियोगिता म भाग लेके भारत के नांव करिस रोशन। विशाखापट्टनम म आयोजित होए प्रतियोगिता म सिल्वर मेडल जीत के बढ़ाइस मान। कोरोना के संक्रमण ल कम करे बर एक कति शासन प्रशासन द्वारा सार्वजनिक कार्यक्रम अउ आयोजन म लगा दिए गए हे प्रतिबंध, त दूसर कोति पेंड्रा जिला म कोरोना ल स्वयं नेवता देवत दिखत हे प्रशासन। सरकारी स्कूल म करे गए आयोजन म सैकड़ों के संख्या म स्कूली छात्र अउ जनप्रतिनिधि मन होइन शामिल। कोरोना गाइडलाइन के उड़ात दिखिस धज्जी। कोरबा के खपरा भट्ठा इलाका म मिलिस सरकारी किताब के जखीरा। गार्डन म खेलत लइका मन ल बोरा म भरे मिलिस किताब। छात्र मन ल बांटे बर दिए गए नवा किताब फेंकाए स्थिति मिले म उठत दिखत हे कई सवाल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।